কে ও, এই পরিষ্কার করা হচ্ছে কুড়ুল খাওয়ার জন্য প্রস্তুত করা হচ্ছে। খুব সুন্দর টেস্ট। খাল যাবে তো পুরো নিয়ে এলে তো দেখি। হ্যাঁ না কাটা যখন হেলেই নরম হয় তাহলে ঠিক আছে না। কাকা কাতের गिरे खाक लागते खाकता माई तो आगे करे कातेर गिरे कर लागते मामी इटा होय इटा इटी नीटिन सब छोलक लागते छोल के झुरी झुरी के बनाए के पानी में डुबा दे लागते कतरा खन पानी में डुबाल रखेला ए कहा आधा घंटा एखन एखन जुदी एखन राती जदी भिजा दी राती भिंजा देले बिहान खावा है हां আর ওটা না আবার সিদ্ধ করে নিতে হবে हल्का हल्का सिजाए लगलाते पानीटा बीक के तना पानी दे के भाप दे हां भाप दे के जीरा आदा पीस के আর চাঘাক লাগতে দুই দানা इकर किन दिन का कहना हो जे हाथ में गोर में लागले थी होले जे हां सुंगा सुंगा बस पे তাহলে জ্বালাই হয় না हां सुंगा हां ठीक है खा जाते लागले एमन चुलकायला आते लागे আর কা ভাবে রিন্দে নিয়ম হয় একে ভাবে না দু ভাবে রিনথিলা যে দু ভাবে যেটা রিনথিলা সেটা আগে যেটা মাইখিনি হানি যাবে না কা ভাবে এটা বড়ি এটা তো মানে চিকেন চিকেন কাট के दे के पानी में धुल जाए के हां तो मार देती ना काज से थी घन घन ला टक टक लागे ना चारे के थी देखे तो चारे के ना ओरियन देखे चार माने आरवा चार ना आरवा चार ना उष्णा चार आरवा चार देखो खाए ना उष्णा चार का झटकरा भिनते আরে ভাতটা ঢাকিলা তখন ভাতটা আবার হচ্ছে ভাতটা যখন আধা ফুটা হয়ে যাতে ও ভাতটাও আবার उठाए के लोही सिलेट में पीस के नमहा आगे आगे ते ना पानी रहते इतना का दे के चलाए के क्या नमहा के हां झाल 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 बेसी লাগিলে না কম লাগে না বেশি দিলে ঝাল খুব লাগবে মানে ঠিক ভাবে ঝালটা দেওয়া লাগবে মিডিয়াম 7-8 গো ঝাল 7-8 गो झाल है मामी एकनी झाल बेसी खातिल मामी एकनी झाल बेसी खातिल কান্দে বাতাস বার হয়ে যাবে ও ভদ্র সেই হলো হ্যাঁ খাওয়ার জন্য রেডি হয়ে গেল এই কুড়ুল করিল রেডি হয়ে গেলে হ্যাঁ।